लेगीच भेटली नमान मेरे कृपया बोरलेले समितीचे सांगत आज या बिता तू सदैव आणि सदैव पोरते विशीचो जेजू आपले समयाची चाकण नमान मेरे कृपया बोललेले समितीचे सांगत आज स्त्रिया बिता तू सदैव आणि सदैव पोरते विशीचो जेजू आणि दवाचो पूत मनी झालो नमान मरे कृपया बोललेले समितीची सांगता स्त्रिया बितर तू सदैव आणि सदैव पोरते खुशीचो जेजू भाग्यवंती देवाचे माया आम्हा पसत विनंती कर रातिया ये सम्या बड्यांच्या शापन घेताले आम्ही जणा झाले आमच्या कष्टाने सर्वे जवानपणाच्या आनंदात आम्ही पाऊशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वतमोन माता त्याच ख्रिस्त आमच्या सम्या मरी फातामे आनंद बाप्पा आणि पिता आणि पवित्र आत्म्या आनंद बाप्पा आणि पिता आणि पवित्र आत्म्या आनंद बाप्पा आणि पिता आणि पवित्र आत्म्या दागल्या आवड्या मध्ये राखण्या सर्गिंचे देन मका दिलाय तुझे तबेन म्हणजे मोह तुझ्याडाय मका राख सांभाळ चले आमे प्रश्नांचो विषय तंकाय सम्या निरंतरी प्रकाश तांचेर पांकोन दे आणि समाधानाचो विषय घेऊन दी आमेन सत्मंता देव बापा सर्वरेदार बापा सर्गाने संसाराच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्यास तुता आमच्या सोनिया तो पवित्र गर्वे गर्वे संभावलो आमकां मरे तान जल्मलो पोंसला ते कालताने कस असले ताका कुर्सा जोडलो तो मेलो आणि ताका आनेकी पिलो तो मेल्यामध्ये जेवलो श्रेष्ठ मेल्यांतलो जीवन जालो सर्गात चढलो सर्परेदा देव बापाच्या उज्याक बसला थंयतान जिव्यांची मेल्यांची मुसबी करूक येतलो सत्मता पवित्र आत्म्या कथोलिक सभेक भक्तांचो एकता पथकांचे भक्सोने कुडीचे जीवन पोन ससनांचे जिवीत आमेन आमचे पासर्गींच्या तुझे ना पवित्र जावं तुझे राजम कायम तुझे खुशी सर्गात जाता तशी संसारान जावं नमान मरे कृपया बोरलेले मी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव पोरते विशीचो जेजू नमान मरे कृपया बोरलेले मी तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव पोरते विशीचो जेजू नमान मरे कृपया बोललेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव पोरते विशीचो जेजू आनंद बाप्पा आणि पिता आणि पवित्र आत्म्या सांतांतोनीक तेरा उले ये तर जागी तुका आचार्यांच्या ओ सांतांतोनीकडे मरण ताच्या नावान पळता सांतांतोनी मेल्यांक तुवे जिवे केले आता मोरणाच्या ओडीचेर असलेल्या खातीर आणि परगतीतल्या आत्म्या खातीर जेजूकडे माग दिसपाटो ग्राद जमकादी आणि आम्ही आमचे चुकलेल्या बुक्षिता तसे आमचे पथकां बोगस आणि आमकां टाळणे पडून देऊ नका कोण इटांतले आमकां निवार भगवंती मोरिये देवाच्या माया मागोप्या करती विनंती कर आता आणि आमच्या आमना छळा रामेन तसोदी तसोदा आणि सदा सर्वदा आमेन चूक ताच्या नावान पळता सांतांतोनी सर चुकींतले आमकां निवार आणि आमच्या पापसेवा पासून आणि पवित्र सभेपासून जेजूकडे माग आमचो दिसपाटो ग्राद जमकादी आणि आमी आमचे चुकलेल्या बुक्षिता तशें आमची पथकां बोगस आणि आमकां टाळणे पडोवन दिवं नाका पूण वेटांतले आमकां निवार भगवान मरे दाच्या मायने बाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन अनवर आताच्या नावान पळता सांतांतोनी पातका खातीर म्हाका पावस जाल्ल्या सर अनवरांतले आमकां निवार
आमचे पासर तुझे ना पूजा तुझे राजम काय तुझी खुशी सरळताची संसारांत जाव आमचं दिसपाटक राजम कादी आणि आम्ही आमचे चुकलेले आंबुसिता तसे आमची पत्का गोसाने आमका टाळणे पडून देऊ नका कोणी टांतले आमका निवार माउंटेड फाउंडेशन ते संतार स्ट्रेंथ तुझ देव आणि संत तुझीचे जेजू भगवानमध्ये दाच मायने बप्या कधी विनंती करत आणि आमच्या मनाच्या ओळारामेन बाप्पाने पुत्राने सुद्धा संतांच्या सदा सर्वदा आमेन देवचा अर्थाच्या नावान पळता सांत अंतोनी देवसार तुका कामता त्याच्या सर पासांतले आमकां निवार आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राजम कायोन तुझी खुशी सर्गात जाता तशी संसारान जावं नमान मरे कृपया भरलेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉर तुझी खुशीचो जेजू आनंद बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या पुरडे बरे जाता सांतांतोनी आत्म्याचे आणि कुडीचे पिडेंतले आमका निवा कुडी आत्म्याक भलाकी जोड दे आमचं दिसपाटक राज आमका दियाने आम्ही आमचे चुकलेले आंबुसिता तसे आमची पथका बोगस आणि आमका टाळणे पडून देऊ नका कोण वेटांतले आमका निवार भाग्यांमध्ये दाच माने बप्या खाती उन्नती करत आणि आमच्या मनाच्या ओळारामे जसं आधी तसं आता आणि सदा सर्वदा आमेन पिढेस बरे जाता सांतांतोनी पिढेस सांग बरे कर आणि आत्म्या तेव्हा कुडी ते कष्टतल्यान सवस काय दी आणि आम्ही आमचे चुकलेले आंबुसिता तसे आमची पत्का बोगस आणि आमका टाळणे पडून देऊ नका कोणी टांतले आमका निवा वेदाचे मायने बप्या खाती विनंती करत आणि आमच्या मनाच्या ओळारामेन तसोदी तसोदा आणि सदा सर्वदा आमेन दर्यांक तो फरमायताय सांतांतोनी आता पयनार असलेल्यांक आणि परगावांत असलेल्यांक राख आणि आमच्या ओढण्याच्या उंच बळ्यांतल्यान आमकां निवार आमचो दिसपाटक रास आमकां दी आणि आमी आमचे चुकलेले आंबुसिता तुमची पत्का मुगस आणि आमकां टाळणे पडून दिवं नाका पूण विटांतले आमकां निवार भाग्यान मरे दाचे मायने बप्या खाती विनंती करत आणि आमच्या मनाच्या ओळार आमेन जसो दी तसो दानी सदा सर्वदा आमेन सांकली तू फरमायताय सांतांतोनी बंदीन असलेल्या खातीर माग आणि पातकाच्या बांदपासांतले आमकां सोडय आमचे उपासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राजम कायोन तुझी खुशी सर्गात जाता तशी संसारान जावं नमान मरे कृपया बोललेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फोड तुझी खुशीचो जेजू आनंद बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या आंधळ्यांक भेऱ्यांक पावताय सांतांतोनी सुखी आत्म्यान आणि कुडीन आम्ही देवाची चाकरी करचे खातीर सर जखम आमचे वयले निवार आमचा दिसपाटक रास आमकां दी आणि आमी आमचे चुकलेले आंबुसिता तशें आमचे पातकां बोगस आणि आमकां पडून दिवं नाका पूण विटांतले आमकां निवार भाग्यवंते मरिये देवाची माया माप्या खाती विनंती करत आणि आमच्या मनाच्या ओळार आमेन जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन कितेंय सांडल्यार दाखोवन दिताय सांतांतोनी भायर पडलेल्यो वस्तू दाखोवन दिताय आमी सांडलेल्यो आत्म्याच्यो आनी कुडीच्यो वस्तू आमकां मेळच्यो कर
आमचो दिसपाचो ग्रास आमकां दिया नेहमी आमचे चुकलेले आमचे तशें आमची पथकां भोगोस आनी आमकां टाळणे पडोवन दिवं नाका पुनीतांतले आमकां निवार भाग्यवान मरिये देवाचे मायनी पप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन जसो दी तसो दा आनी सदा सर्वदा आमेन अपाय पयस करताय सांतांतोनी फुडें आत्म्याच्या सर मोसांतू आमकां राख आमचे पासर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवन तुजी खुशी सर्गात जाता तशी संवसारान जावं नमान मरे कृपे भरलेले जमी तुझे सांगता असली आमी तर तुझो देव आनी सदैव फोड देवचीचो जेजू आनंद बाप्पा आनी पुता आनी पवित्र आत्म्या दुकोळ तत्वा निवान व्हरताय सांतांतोनी दुर्बळ्यांच्या आदारा आमच्या गरजांक तूं पाव दिसपडते काम आनी दिसपडतो ग्रास आमकां जेवण दी आमचो दिसपाचो ग्रास आमकां दिया नेहमी आमचे चुकलेले आमकां तशें आमची पथकां भोगोस आनी आमकां टाळणे पडोवन दिवं नाका पुनीतांतले आमकां निवार भाग्यवान मरिये देवाचे माया मावप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन जसो दी तसो दा आनी सदा सर्वदा आमेन कोणाक पावला ते सांगून दिताय सांतांतोनी तुका इतलो वर्तो केल्ल्या खातीर आमी देवाक अर्घ दिता जिणेंत आनी मरणांत तुजो आदार सोदता तुझे पाठ उचलून घेऊन आपण तुझे राज आमकां तुजी खुशी सर्वताचे संवसारान जावं दिसपाचो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेले आमकां तशें आमची पथकां भोगोस आनी आमकां टाळणे पडोवन दिवं नाका पुनीतांतले आमकां निवार फावंडेशन दी सांगता आसता तुजो देव आनी सैफ तुझी जेजू भाग्यवान मरिये देवाचे मायने बाप्या खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन बाप्पा आनी पुत्र आनी सुद्दां संतांचे आमेन जसो आनी सदा सर्वदा आमेन नमान रणी कपुळतीच्या माये नमान आमचो भरोसो तुका आमी उलो मारता आमी परदेशीची बाळका एलुकाच्या कोंडात असताना अस्कार उस्कार सोड आमी तुका रदांग करता तर तूं आमची शिकायत कपुळतीचे जवळ आमचे परतली माय देशा उपरांत तुजे कुशीचे जेजू फळ आमकां दाखय देयाळी मुगाळी दुलोबी आमकां हरी मरिये भगिवंती देवाची मामोक्षात विनंती कर क्रिस्ताच्या सोन्या फौज आमच्या खातीर सोम्या ककुळत आमची कर क्रिस्ता ककुळत आमची कर सोम्या ककुळत आमची कर क्रिस्तायक आमकां क्रिस्तायनेक आमकां भुरगींच्या देवापा देवापुता तारुका देवा पवित्र आत्म्या सांतीसी मात्रेन दादी एकाच देवा भगवंती मोरये तुमी सांग सांतानो आनी भक्तानो सांतांतोनी सांतप्रास्काच्या खऱ्या पुता सांतांतोनी देवजा मायेच्या मंदिरा सांतांतोनी खलतेपणाच्या आश्रया सांतांतोनी प्रतितेचे देखी सांतांतोनी संपूर्णकायेचे देखी सांतांतोनी तुझ्या वर्दीच्या अलंकारा सांतांतोनी निरपराध्याच्या बचावे सांतांतोनी दुखेसनाचे बुजावणे सांतांतोनी देवसारा खोडबियांच्या कारणा सांतांतोनी पिडेसांच्या वैजा सांतांतोनी निष्काळपणाच्या फुला सांतांतोनी दुर्बळकायेक लब्धल्या सांतांतोनी दिनुत्वायेचे आणि सोसनिकायेचे देखी सांतांतोनी सुवार्ता परगट करतल्या सांतांतोनी कुरड्यांच्या उजवाडा सांतांतोनी बागेतपणाच्या पर्जळीक नेकेत्रा सांतांतोनी मितीच्या देखी सांतांतोनी बंदिवनाच्या बचावे सांतांतोनी अजापा आनी आचार्यांनी नावाडल्या सांतांतोनी तुका उलो मारलेल्यांक पावतल्या काकुळत आमची कर
जेजू क्रिस्ता सांत अंतोनीच्या पुण्यावरवी त्याच्या स्वस्तिकाय आणि खालतीपणावरवी त्याच्या दुर्बळकाय आणि गरीबपणावरवी त्याच्या जिंजवार आणि आचर कार्यावरवी त्याच्या कष्ट आणि दंडनेवरवी त्याच्या शर्माव आणि शिकवणेवरवी त्याच्या मोगा आणि भक्तीपणावरवी त्याच्या भिरमोते आणि काकुळतेवरवी त्याच्या आनंद भरीत मोरणावरवी प्रार्थून मागता वाईक आमका आम्ही पातकी आमका बोगस मन सांत अंतोनीच्या मागण्यावरवी सर वाईटांतले आमका निवार मन आमच्या कष्टान सोसणीकाय आमका दी मन दया दवन खरे भक्तीपण आमका दी मन दया दवन आमच्या गरजांक पाव मन दया दवन मरणाचे घडी आमका राख मन देवाचे शेळे संसाराचे पाप करतेले देवाचे शेळे संसाराचे पाप करतेले देवाचे शेळे संसाराचे पाप करतेले तुझे काले देवाचे भगवंती माये मेता आमच्या गरजान आमच्या मागण्याचो बेपरवा करी नका कोण समेत विघ्नांतले आमका सुदांस निवार आनंदभरी आणि सदे आमका हरी भगवंती देवाचे माया आम्हा पसत विनंती कर मागणे हो काकुळदारा जेजू तुझ्या बागेवान धर्मवीराका सांत अंतोनी कळनातल्या आश्चर्यांनी विचित्रान तुवे नावाडले पातीने आमी मागता ते सरताच्या मागण्या आणि पुण्यावरवी आमका मेळतेले मन तीर बरवशान रावूंक आमका कृपा दी जो जियेताय आणि रास करताय देवा बापा आणि पवित्र आत्म्या सांगता सासनाच्या सासनाक आमेन. सांत अंतोनीच्या हातान जेजू बाळकाकडे 3 मागणी. मोगाळा जेजू कृपेच्या आणि काकुळतीच्या जरी हांव तुझ्या पांयां पडटा आणि तुझ्या सांत अंतोनीच्या काळजान पेटलेल्या तुझ्या मोगाच्या उज्या मारिफत आणि तुझ्या मरणाच्या ओडीच्या वेळार पुरसार्थान तुझे आवयचेर मोगाळ दिश्ट घान तिका समजुवच्या ताबेन दिल्ल्या तुझ्या भिरमत भरीत काळजा मारिफत हांव तुजे कडेन प्रार्थून मागता. तुझे काकुळदार दोळे म्हजेर परती म्हजे निर्भागी पातक्यांचेर तूं म्हजो देव तूं म्हजो बाप ह्या म्हज्या होड गरजेन आनी आकांतान तूं म्हाका पाव. तुजेरच हांव पातयला तुजेरच म्हजो भरवोसो दवरला. आमेन. बऱ्या जेजू मोगाळा तारुका बागेतपणाच्या झरी तुझ्या पांयां हांव पडटा आणि तुझ्या सांत अंतोनीच्या काळजान पेटलेल्या तुझ्या मोगाच्या उज्या मारिफत आणि आमचे खातीर तुवें वावयलेल्या तुझ्या अमोलीक रक्ता मारिफत तुजे कडेन प्रार्थून मागता. तुझे काकुळतीचे आणि बापूय सारक्या मोगाचे दोळे परती म्हजेर तुवें कुरसार मरून दुस्मानाच्या गुलामपणांतलो सोडयलेल्या निर्भागी पातक्यांचेर ह्या म्हज्या खंतींत आणि बेजारायेन म्हाका बुजय. तुजेर हांव पातयला तुजेरच म्हजो भरवोसो दवरला. आमेन. दयाळा जेजू म्हज्या आत्म्याच्या एकच भद्राश्र्याम तुझ्या पांयां हांव पडटा आणि तुझ्या सांत अंतोनीच्या काळजान पेटलेल्या तुझ्या मोगाच्या उज्या मारिफत आणि तुवें बाळशा रुपान तांकां दिश्ट पडोवन तांकां बुजोवन आणि पोषण तांचे थंय दाखयलेल्या मोगा मारिफत हांव तुजे कडेन प्रार्थून मागता. ह्या म्हज्या होड गरजेंत आनी बेजारायेन तूं म्हज्या आत्म्यान देवून सवस्काय म्हाका दी. तुजेरच हांव पातयला तुजेरच म्हजो भरवोसो दवरला. आमेन. सांत अंतोनी उदेशी मागणे. सर पदवेदारा आणि सदा जिव्याच्या देवा भाग्यवंत अंतोनीक तुवें तुजे परजेक एक वर्तो प्रसंगदार आणि ताच्या गरजांनी बळवंत आदार जावन दिलोय. क्रिस्तांव जिणेची वाट आमी चमकताना ताच्या आराधान सर अनवरांतले सुटयशे आणि सर आमच्या
पारक्या विनी तुझी ससाय आम्ही भोगीशे आमका फावो कर. क्रिस्ता आमच्या सोम्या मारिफत. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी कुशी स्वर्गात जाता तशी संवसारान जावं. नमान मरे कृपया बोललेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फोड देवशीचो जेजू. आनंद बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. सर्वेस्परा शासनाच्या देवा, तुवे पदवाच्या भाग्यवंतांतोनी खऱ्या भावार्थाचो हुशार प्रसंगदार आणि गरजे आकांतांक असलेल्यांचो धीर आसरो करून दिलोय. तांचो पाटलाव करून जेजूचो पाटलाव करूंक आमी शिकयशे कर आणि सगळ्या आमच्या गरजांनी ताची मजत आमकां मेळेशे कर. क्रिस्ता आमच्या सोम्या मारिफत. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुझी कुशी स्वर्गात जाता तशी संवसारान जावं. नमान मरे कृपया बोललेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फोड देवशीचो जेजू. आनंद बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. सर्गींच्या बाप्पा भाग्यवंतांतोनीची मजत मागून आम्ही आमच्यो गरजो तुझे हुजीर उचारता. अवचित मरण, चूक शुकोन्यो, देवचाराची इजा आणि अनवरा, ओसाची पिडा आणि आर्थिक अडचणी ह्या सर्वांतावन सुटका आमी मागता. भाग्यवंतांतोनीच्या मजतेन भायर पडलेल्यो वस्तू फाटी मेळोवंक आमी मागता आणि सक्ता चड भाग्यवंतांतोनीची मजतेन शासनाच्या मोरणांतली आमकां निवारून क्रिस्ता आमच्या सोम्या मारिफत सर्गींच्या सुखाक आमकां पावय म्हण जेजूचे नावी आमी मागता. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी कुशी स्वर्गात जाता तशी संवसारान जावं. नमान मरे कृपया बोललेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फोड देवशीचो जेजू. आनंद बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. वर त्या सांतांतोनी तुझ्या मागण्या वरवी मोर, चूक, अनवरा, देवचार आणि सर थराची ओसाची पिडा पयसरता मन उगडास कर. तुझे मारिफत पिडेस्तांक भलायकी मेळता. उंचा बळदर्यो थंड जातात. बंदीवनाच्यो सांखळे तुटून पडतात. थोंटे उठून चलतात. कुरडे पळयतात. केप्पे आयकतात. मोने उलयतात. भायर पडलेल्यो वस्तू मेळतात. ल्हाना व्हडा तुजेकडे प्रार्थून मागतात आणि मागलेले सर तांकां मेळता. तुजे वरवीं अपाय ग्रहाच्या नफय जातात आणि आमच्या सर गरजांक तूं पावताय. सर पातेनीन तुजे दवन, तुजी कुमोक आमी मागता. इतल्या व्हडा आशेन आमी मागता ते सर आमकां जोण दी. तुजी पदवी संवसाराक दाखय. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी कुशी स्वर्गात जाता तशी संवसारान जावं. नमान मरे कृपया बोललेले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फोड देवशीचो जेजू. बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. सांतांतोनीकडे मागणे, निष्कळपणाच्या दव्या फुला, दुर्बळकयेच्या उंच देखी, हलतेपणाच्या नीज आसऱ्या, बागेतपणाच्या परजळीक नेकेत्रा, आनंदभरी सांतांतोनी, देवपुताक तुझ्या हातान घेवचो स्वादीक उपकार तुका फावो जालो.
तुझेकडे प्रार्थून मागता तुझे पदवेदार आदाराकाल म्हाका कानगे देवान तुका दिला सभा देण्यापैकी आश्चर्याचे देणे विशेष जावन आसा म्हजेर बिरमोद दवर आनी हे म्हज्या व्हड गरजेंत म्हाका पाव सकट आक्रम मोग म्हज्या काळजांतलो पयस कर म्हज्या पातकाची खरी दूख आनी देवाचो आनी म्हज्या पेल्याचो वर्तो मोग म्हाका जोड दी आनी अशें हे जिणेंत विश्वासून सोम्याच्या चाकरी हांवें कर तुजे सांगाता सासनाच्या सासनाक तुका होगळसूंक ताका भोगूंक आनी आनंद दिवंक सर्गा राजांत म्हाका पावय आमेन. लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताचे शुभ वर्तमान. जेजू मार्ता आनी मरियेची भेट करता. जेजू आनी ताचे सीस पॉयंटकन वेताना एक हळयेक येवन पावले. थंय मार्ता नांवाचे एक स्त्रियेन जेजूक आपल्या घरांत घेतलो. तिका मरी नांवाची एक भयण आसली आनी ही सोम्याच्या पांयां सरसी बसून त्याची शिकोन आयकताली. पूण मार्ता जायती सबाराय करच्यार पडली आनी जेजू सरसी येवन म्हणाली, सोम्या, म्हजी भयणीन म्हाका एकल्याकूच वावरूंक सोडला. हेचे विशयान तूं कांय खबरेर नाय मू. तिका चिके म्हजे कुमकेक येवंक सांग. पूण सोम्यान तिका जाप दिवन म्हळें, मार्ता मार्ता, तूं सबार संगती विशयान खंत हुस्को कर आसाय. पूण गरजेचे एक मात मरयेन बरो वांटो विंचून काडला आनी तिचे लागच्यो तो काण व्हरचे नात. देवाचे उतर हे. भाग्यवान संत अंतोनी आमचेर तुजी दिश्ट घाल. देवाका आनंदमय दिव जियोन तूं फावो कर. भाग्यवान संत अंतोनी आमचेर तुजी दिश्ट घाल. देवाका आनंदमय दिवून जियोंक तूं फावो कर. उदार मोलान आमी सेवा करून संगी उर्जीत करूंक देणी जियोंक सादी जिणी. भाग्यवान संत अंतोनी आमचेर तुजी दिश्ट घाल. देवाका आनंदमय दिवून जियोंक तूं फावो कर.